त संगवारी हो, जय जोहार आप सब मन ल। आप मन कइसे हव? आशा करत हन कि आप मन सब बहुत ही बढ़िया होइहा। त आज हमन जात हवन हमन के नजदीकी गांव मिशन चौक म भाई ग्रुप के आदमी मन, भाई मन एहे करवात हवय, शिव बारात निकालत हवय। त एक से एक डीजे आही, अतना क्षेत्र के जतना डीजे हे ते मन आही, त आप मन ओमा जरूर अइहा। महू जात हवं का देवा, त आवा मिलत हवन शिव बारात म। चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे कहीं खो जाता हूँ। त संगवारी हो, हमन जात हवन, राहुल अउ राकेश ह आत हवय का देवा, जेकर बाद हमू मन शिव बारात म शामिल होबो, फुल मजा करबो, फुल डांस करबो। आप मन भी आवा। अब काय व्लॉग ला पोस्ट करना था, आप मन तो हो जाए रही है का देवा। कहते ही चुप हो जाता हूँ मैं। संगवारी हो, हमन आए हवन, मतलब एती अब आए हवन तब थोड़ा दोस्त यार मन से भी मिल लिया जाए। त राजेश अउ ठंडू से जात हवन ओई मन करा। आप मन एला तो पहचानते होइहा, हर बार कुछ न कुछ नया अंदाज म दिखथे हमर ठंडू भाई के तारीफ देख सकत हवा, पूरा एमसी स्टैन बन गे हवय। त कै बजे शुरू होही यार तुमके शिव बारात? चल तो होने वाला है भाई। हाँ। 6:30 बजे तक, थोड़े बचे हैं यार। 6:30 बजे तक? हाँ, हाँ। चला, सब ठीक है। व्यवस्था आगे, डीजे वीजे सब आगे। हाँ, हाँ। फुल नाचना है ना? फुल एकदम फुल। हाँ, हाँ। सब संगवारी मन आके ना। हाँ, हाँ। तो तुहू मन जात हे भाई मन? हाँ, आप मन नेवते हवा ता। चल आगे बढ़ा। क्या यही प्यार है, क्या यही प्यार है? हाँ, यही प्यार। संगवारी हो, आप मन देख सकत हवा, अनिल किलर अउ सुरेश जी आए हवय। हे गाइस, तो संगवारी मोला इंग्लिश बोले के, तो हेलो गाइस, नहीं हो? तो हे जय जोहार। तो संगवारी हो, भारी केरा खात हे अभी। और शिव मतलब का कथे, शिव बराती आए संगवारी हो। एमा कछु नहीं, केरा दे दे, निपोर छिलका ला दे दे मोला। हवा भैया, वो पूरा केरा मन खा के छिलका ले दे रखे हे मन। त आप मन ब्लॉग में बने रहा, बहुत ही मजा आही और भटका के नाचबो, कैसे हो? अब पिए है ना? आप मन देख सकत हव, अभी ना फुल माहौल हेवय, एकदम से पूरा भीड़ एकत्र होत हेवय धीरे धीरे, धीरे धीरे, ओकर बाद तक पूरा होने वाला है तबाही। सुन महादेवा हो। मतलब मैं एकदम बेहतरीन नजारा दिखाहां छत से। वो जगह ले तो अच्छा से दिखत नहीं रहिस हवय। छोटे से बालकनी है। ये छोटे से बालकनी गौरव मन के, हमन गौरव भाई के घर है। तो आप मतलब मैं छत से दिखाहां, एकदम बेहतरीन नजारा, देखते ही आप मन के दिल खुश हो जाही। चल आवा। मंकू दादा। चल लेवा, आप मतलब मैं दिखात हूँ आप जन्नत, आप मन जन्नत देखे बर तैयार हो जावा। मेरे भोले बाबा। बहुत दूर तक है, वो एकदम बेहतरीन दिखत हवय। आप मन नहीं आए होइहा त आप मन मिस कर दे होइहा। आप मन जे जे मन आए होइहा ते कमेंट करके जरूर बताइहा। ए, लुकु लुकु। तो आज शिव के बराती निकले हवय। अब ओको साथ बराती, ओको साथ बाद मोर बराती निकलही। हाँ, हाँ। अब फुल नाचबो डरे के बराती मा। अउ मोरो शादी में 10-20 ठा डीजे रही, डीजे, 10-20 ठा। डीजे चाट वाला। हाँ, हाँ। तो आज अभी जब शिव बराती निकले हवय, देख सकते हैं। तो मजा करबो। अरे भाई भी नाचबे तो हो। Yeah, I am dancing with him, him. Yeah. अउ ए भाई कहाथे, फुल नाचना कहाथे। अउ आप मन ला मैं नरेंद्र सरकार के नागिन वाला डांस बताहां। हाँ, ऐसे। आप बने रहा। भोलेनाथ जी। मियाँ जो तार दे शिव जी, पापियाँ जो मार दा जी, पापियाँ जो मार दा, बड़ा ही दयाल मेरा भोले। त संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हमर मिशन चौक के शिव बारात हा? हमर भाई ग्रुप के आदमी मन करवाए हे, हमर भाई मन सब मन मिलजुल के कदे वा। त आप मन बहुत एंजॉय करे होइहा। अंत तक आप मन ला मैं नहीं देखा पाए, काबर कि मोर घर से अर्जेंट कॉल आ गे, ओकर वजह से मोला आना पड़िस कदे वा, तेकर लिए मोला माफ़ी दहा। और आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट में जरूर बताइहा। और कौन कौन भाई मन के डीजे आ रहिस हे, आप मन एक बार कमेंट में बता दहा। त लेवा चला मिलत हन अउ नया ब्लॉग के साथ। त लेवा चला महूँ घर जात हँ कदे वा, एजा रुक के बनाया हुआ। त आप मन सब बढ़िया रहिहा। लेवा चला शेयर करिहा भाई हो। हाँ, खूब शेयर करिहा अपन दोस्त यार मन ला। और आप मन कौन कौन शिव बारात में पहुँचे रहे हवा, कमेंट में जरूर बताइहा। हमर भाई मन बहुत अच्छा काम करे हेवय।